राम राम सा, म्हारे चैनल मारवाड़ी कथा कहानियां में एक बार फिर सूं आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां सुणांला पूनम री व्रत कथा। द्वापर युग री बात है। एक बार यशोदा जी श्री कृष्ण भगवान ने पूछे कि हे कृष्ण, थे सारे संसार रा उत्पन्नकर्ता, पोषण और संहारकर्ता हो। आज कोई एड़ो व्रत मने बताओ जिने करने हूँ मृत्यु लोक में स्त्रियां कदी विधवा नी हुवे और ओ व्रत करण वाला सब मनुष्य री मनोकामना पूरी हुवे। जणे श्री कृष्ण केवे, माता, थे घणो सुंदर प्रश्न करियो हो। मैं थाने विस्तार हूँ इण व्रत रे बारे में बताऊं। सौभाग्य री प्राप्ति रे वास्ते स्त्रियां ने 32 पूनम रो व्रत करनो चाहिजे। इण व्रत ने करने हूँ स्त्रियां ने सौभाग्य संपत्ति मिले और ओ व्रत अचल सौभाग्य देवण वालो है। भगवान शंकर रे प्रति मनुष्य री भक्ति बढ़ावण वालो है। यशोदा जी केवण लाग्या, हे कृष्ण, सबूं पहला इण व्रत ने मृत्यु लोक में कुण करियो हो और इण बारे में विस्तार हूँ बताओ। जण कृष्ण भगवान केवे, धरती माथे एक प्रसिद्ध राजा चंद्रहास कातिका नाम री नगरी में राज करता हा। व्यांरे राज्य में धनेश्वर नाम रो एक ब्राह्मण रेवतो हो। विनी पत्नी घणी सुशील और रूपवती ही। दोनों विण नगरी में प्रेम हूँ रेवता हा। व्यांरे घर में अन्न धन री कोई कमी नी ही, पर व्यांरे एक घणो मोटो दुख हो कि व्यांरे कोई संतान नी ही, जिण वजह हूँ वे दोनों घणा दुखी रेवता हा। एक दिन बड़ा तपस्वी योगी विण नगरी में आया और वे योगी महाराज बाकी सब घरां हूँ तो भिक्षा मांगन भोजन करता, पर विण ब्राह्मण रे घरूं भिक्षा नी मांगता। एक दिन योगी महाराज गंगा किनारे भिक्षा मांगन बैठन भोजन कर रिया हा, जण धनेश्वर योगी महाराज ने भोजन करता देख लेवे। आपरी भिक्षा रे अनादर हूँ दुखी होन धनेश्वर योगी महाराज ने पूछे कि महाराज, आप सब घरां हूँ तो भिक्षा लेवो, पर म्हारे घरूं भिक्षा क्यों नी लेवो? इनो कारण बताओ। जण योगी महाराज केवण लाग्या, धर्म मने इण बात री आज्ञा नी देवे, क्योंकि थूं गृहस्थ जीवन में एक सुख हूँ वंचित है। थारे घरे जदे संतान हो जाई, जण मैं थारे घरूं भी भिक्षा जरूर स्वीकार करूंला। जिने घरे संतान नी हुवे, विण घरूं भिक्षा लेवण हूँ म्हारो भी पतन होवणे रो भय हुवे। धनेश्वर आ बात सुणन घणो दुखी हुवे और हाथ जोड़न योगी महाराज रे पगां में पड़ जावे। केवे, आप मने संतान प्राप्ति रो उपाय बताओ। म्हारे घर में धन री कोई कमी नी है, पर मैं संतान नी होवणे रे कारण घणो दुखी हूँ। आप म्हारे दुख रो हरण करो। जण योगी महाराज केवे, थूं चंडी री आराधना करी तो थारे जरूर ही संतान हुई। घरे जान वो पूरी बात आपरी पत्नी ने बतावे। जंगल में जान चंडी री आराधना न उपवास करण लागियो। जणे 16वें दिन विने चंडी सपने में दर्शन दिया और केवे, जा धनेश्वर, थारे पुत्र हुई, पर विनी उम्र सिर्फ 16 वर्ष री हुई। 16वें वर्ष में विनी मृत्यु हो जाई। पर थे पति पत्नी अगर 32 पूनम रो व्रत करो तो वो दीर्घायु हो जाई। जित्ती थारी श्रद्धा हुवे, जित्ता आटे रा दिया करन शिवजी री पूजा करजो, पर पूनम 32 ही होणी चाहिजे। सुबह हुता ही थने अठे एक आम रो पेड़ दिखे, विने माथे चढ़न एक फल तोड़न थारे घरे जाईजे परो, अन थारी पत्नी ने इने बारे में बता दीजे। सुबह स्नान करने रे बाद शंकर भगवान रो ध्यान करन ओ फल खा ले, जियां जणे शंकर भगवान री कृपा हूँ विने गर्भ हो जाई। जणे ब्राह्मण सुबह उठे तो विने वठे आम रो पेड़ दिखे, जणे वो विन माथे चढ़न लागे तो विनूं पेड़ माथे चढ़ीजेस नी। जणे विने घणी चिंता हुई अन वो गणेश भगवान हूँ प्रार्थना करे कि हे दयानिधि, थे भक्तां रो विघ्नां रो नाश करन व्यांरे मंगल काम करण वाला हो, दुष्टां रो नाश करन रिद्धि सिद्धि देवण वाला हो। मने भी इतो बल देवो कि मैं म्हारी मनोकामना पूरी कर सकूं। जणे गणेश जी री कृपा हूँ पेड़ माथे चढ़न फल तोड़न आपरे घरे जावे अन आपरी पत्नी ने पूरी बात बतावे। विनी पत्नी भी वो केवे जियां फल खावे, जणे वा गर्भवती हो जावे। देवी री कृपा हूँ घणो सुंदर पुत्र पैदा हुवे, जणे विनो नाम देवीदास राखे। माता पिता रे हर्ष और शोक रे हाथे बालक बड़ो होण लागियो। भगवान री कृपा हूँ बालक पढ़ाई में घणो होशियार हो। चंडी माता केवे जियां विनी माँ 32 पूनम रो व्रत राखे, जणे 16वों साल लागण वालो हुवे, जणे वे पति पत्नी घणा दुखी हुवे और होचे, आपां री बेटे री मृत्यु हो जाई। अगर आपां रे सामी आ हुई तो आपां कियां देखांला? जणे वे देवीदास रे मामा ने बुलावे अन देवीदास ने 1 साल वास्ते काशी पढ़ण ने भेजे अन केवे कि 1 साल बाद पाछा आईजो। देवीदास आपरे मामा रे हाथे घोड़े माथे बैठन रवाना हुयो है। मामा ने आ बात ठा नी ही। लारे हूँ दोनों पति पत्नी 32 पूनम रा व्रत पूरा करिया। दूसरी तरफ मामा भाणजा दोनों रात गुजारण वास्ते एक गांव में रुके। विण गांव में ब्राह्मण री कन्या रो ब्याव होण वाळो हो। जिण धर्मशाला में बारात रुक्योड़ी ही, विणीज धर्मशाला में देवीदास ने विणो मामो ठहर गया। वठीने कन्या रे तेल चढ़णे रे बाद लगन रो समय आयो तो वर री तबीयत खराब हो जावे। वर रा पिताजी ने बाकी परिवार वाळा विचार करन केवे, ओ देवीदास म्हारे बेटे जेड़ो ही छे, क्यों नी मैं इने हाथे लगन करा दूं और बाद में बाकी सारा काम म्हारे बेटे रे साथे पूरा करा दूंला। इयां होचन वर रा पिताजी देवीदास ने मांगण वास्ते देवीदास रे मामा रे खने जावे अन व्याने पूरी बात बतावे। जण देवीदास रा मामा केवे, कन्यादान में जो भी मिली वो म्हाने देवणो पड़ी। जण वर रा पिताजी व्यांरी बात मान जावे। इने बाद देवीदास रो ब्याव ब्राह्मण री कन्या रे साथे संपन्न हो गयो। जण देवीदास आपरी पत्नी रे हाथे भोजन करने बैठे तो मन में विचार करण लाग्यो कि ठा नी आ किणी पत्नी हुई। इयां होचन विणी आंख्यां में आंसू आ जावे। जण वा ब्राह्मण री कन्या पूछे, कांई बात है, आप इता उदास क्यों हो? जण देवीदास विने पूरी बात बतावे। जण वा केवे, आ बात न्याय रे खिलाफ है, आप हीज म्हारा पति हो और मैं आपरीज पत्नी रहूंला, कोई और री कदी नी। मैं आपरे अलावा किने ही म्हारो पति नी मानूला। जण देवीदास केवे, इयां मत कर, म्हारी उम्र घणी कम है, म्हारे बाद थारो कांई हुई? पर वा नी माने और केवे, स्वामी आप भोजन करो। भोजन करने रे बाद दोनों पति पत्नी रात में आपरे कमरे में सोवणे गया है। सुबह देवीदास आपरी पत्नी ने चार नग जोड़ियोड़ी एक अंगूठी दी और एक रुमाल दियो और केवे, इने ले और संकेत समझन स्थिर चित्त हो जाई। थू म्हारे मरण और जीवण जाणण वास्ते एक पुष्प वाटिका बणा लीजे, विणमें सुगंध वाळी नव मल्लिका लगा दीजे। हर रोज विणमें जळ सींचजे और आनंद रहीजे। जिण दिन म्हारी मृत्यु हुई, जणे ए फूल सूख जाई। अगर ए पाछा हरा हो जावे तो जाण लीजे कि मैं जीवतो हूँ। इयां समझान वो वठे हूँ जावे परो। इने बाद जणे वे वर और बाकी बाराती मंडप में आवे तो कन्या विने देखन केवे, ओ म्हारो पति नी है, म्हारो पति तो वो है जिणे साथे रात में म्हारो ब्याव हुयो है, इने हाथे म्हारो ब्याव नी हुयो है। अगर ओ वो ही छे तो बतावे कि ओ मने कांई दियो और कन्यादान में कांई कांई मिलियो। कन्या री बात सुणन वो केवे, आ तो मने ठा नी है। जणे कन्या विने हाथे जावणे हूँ मना कर देवे। पूरी बारात ने अपमानित होन वठूं जावणो पड़े। कृष्ण भगवान केवे, माता, इण तरह हूँ देवीदास काशी जावे परो। थोड़ा टाइम गुजरने रे बाद एक सांप देवीदास ने डसण आवे, पर वो विने डस नी पावे, क्योंकि विणी माँ पहला ही 32 पूनम रा व्रत पूरा कर लिया हा। इने बाद खुद काळ वठे आवे, जण भगवान री कृपा हूँ वठे माता पार्वती जी और भगवान गणेश आ जावे। देवीदास ने बेहोश देखन माता पार्वती जी भगवान शिव जी हूँ प्रार्थना करे कि महाराज, इण बालक री माता पहला ही 32 पूनम रा व्रत पूरा कर दिया, आप इने प्राण देवो। भगवान शिव माता पार्वती जी रे केवणे माथे विने प्राण दे देवे। वठीने विनी पत्नी इंतजार कर री हुवे। वा पुष्प वाटिका में जान देखे तो पुष्प वाटिका हरी हो जावे अन फूल खिलियोड़ा हा, तो वा समझ जावे कि विनो पति जिंदा है। वा घणी खुश होन आपरे पिता ने केवे, पिताजी, म्हारा पति जिंदा है, व्याने ढूंढो। जणे 16वों साल पूरो हो जावे। जणे देवीदास अन विनो मामो पाछो घर जावण वास्ते रवाना हुयो है। वठीने विनी पत्नी रा परिवार वाळा विने ढूंढने जा रिया हा, तो देखे देवीदास अन विनो मामो तो अठीने ही जा रिया है। विने देखन विना ससुर जी घणा प्रसन्न हुया अन व्याने घरे लेन आवे है। वठे पूरो नगर भेळो हुयोड़ो हो, तो भी वा कन्या विने पहचान लेवे। देवीदास आपरी पत्नी और मामा ने लेन रवाना हुवे, जणे विना ससुरो जी घणो सारो देज अन धन देवे। हमें वे आपरे घर सामी रवाना हुया है। लोग विना माता पिता ने खबर कर दी कि थारो बेटो देवीदास आपरी पत्नी ने मामा रे हाथे आ रियो है। एड़ा समाचार सुणन पहला तो व्याने विश्वास ही नी हुवे, पर जणे देवीदास व्यारे खने आन व्याने प्रणाम करे, जणे वे आपरे बेटे ने गळे हूँ लगायो है अन घणा खुश हुया। बेटे रे आवणे री खुशी में धनेश्वर ब्राह्मणां ने भोजन करान व्याने खूब दान दक्षिणा देवे। श्री कृष्ण जी केवण लाग्या, इण तरह धनेश्वर रे 32 पूनम रे व्रत रे प्रभाव हूँ संतान री प्राप्ति हुई। जो स्त्रियां इण व्रत ने करे, वे जन्म जन्मांतर तक वैधव्य रो दुख नी भोगे और सदैव सौभाग्यवती रेवे। ओ म्हारो वचन है। ओ व्रत संतान देवण वालो है और सब मनोकामना पूरी करण वालो है। तो बोलिए श्री कृष्ण भगवान की जय। अगर आपने और भी ऐड़ी कथा कहानियां सुणनी हुवे तो म्हारे चैनल ने सब्सक्राइब करजो एंड आगे हूँ आगे शेयर करजो। राम राम सा।